जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त सबेरे सबेरे के बेरा हे, नाश्ता वगैरह बन गे हे। नाश्ता में बने हे पोहा, अउ ओकर बाद बनत हवे खाना। अब आप मन सोचो कि यहाँ चूल्हा, त ये चाची घर के चूल्हा है। चाची घर के चूल्हा मतलब जो घर मालिक हे, ओकर मन के चूल्हा, ओमन अधिकतर चूल्हा म ही खाना बनाथे। त अभी हमन भी काफ़ी झन हो गए हन, त ओकर चूल्हा म ही हमन ह खाना बनात रहे हवन, काबर गैस में बड़े-बड़े गंजी उतारना थोड़ा सा दिक्कत हो जाथे, एकर वजह से। त एकरा बनात रहिसे मौसी के बहू ह सब्जी, कटहल के साग, अउ ये बाड़ी एरिया हरे उंकर मन के, त बाड़ी एरिया ला मैं आप मन ला दिखात हूँ। ये घर म रहे के रीज़न यही रहिसे कि एकदम गाँव जैसे घर हे, अउ क्वार्टर वगैरह तो बहुत सारा मिलत रहिस हवे, पर यहाँ पापा ला बहुत ज़्यादा सुविधा महसूस होइस हे, अउ बहुत ज़्यादा अच्छा ये घर ह लगत रहिस ओला, तेकर वजह से यहाँ रहिसे, काबर कि शुरू से इसे बाड़ी वाले जगह म रहे हे ना, त इसी जगह ही ओला पसंद आथे। त एकर देख सकथव आप मन ह, मुनगा उनगा के बहुत सारा पेड़ पौधा यहाँ रहिस हवे, जो कि अभी एमन काट वाट डरे हे। नींबू के भी काफ़ी सारा पेड़ जो रहिस यहाँ। त एकरा देख सकथव, मिर्चा भी एकदम सुंदर सुंदर जो है फले हुए हवे, जेला देख के एकदम खुश हो गे हूँ, मोर मन एकदम खुश हो गे। आप मन ला तो पता हे, मैं हूँ प्राकृतिक प्रेमी अउ मोला ऐसे सब जगह बहुत पसंद आथे। ये है बरबट्टी के पौधा, जो कि नार, त वो लगे हुए हवे। चलो थोड़ा से मिर्ची तोड़ लेथन गुड़े बर चटनी। एकरा मैं ह शौक से मिर्ची तोड़े हवं चटनी गुड़े बर, अउ थोड़ा सा रेसिपी भी मोला करना है। वैसे चाची मन कहथे कि एला तोड़ ले बेटी, ओला ऐसे कर ले करके, बहुत अच्छा स्वभाव म हवे ओमन ह। त चलो फिर तोड़ लेथन। एकर बाद फिर कटहल के साग बनिस हे, अउ मैं बना हूँ आमा के कढ़ी, जो कि रेसिपी में आप मन ला मिलिस होही, व्लॉग थोड़ा लेट हो गे। त आमा के कढ़ी बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगे रहिस हवे, पके हुए आम के कढ़ी। एकर रेसिपी अगर आप मन नहीं देखे हो त सीजी व्लॉगर ममता में जाके चेक कर सकत हो आप मन ह। त एकरा सबसे पहले जीरा, ओकर बाद फिर हरी मिर्ची, लहसुन, ये सब चीज़ ला डाल के, प्याज डाल के अच्छा से तड़का लगाओ, अउ मतलब भुने हो संगवारी हो मसाला ला, ओकर बाद फिर आम ला अच्छा से भून के एला कढ़ी बना के तैयार करे हो। बहुत ज़्यादा रिक्वेस्ट रहिसे कि आम की सब्जी या कढ़ी बनाए के तरीका बता दीदी करके, त आप मन के बीच जो है शेयर करे हो मैं ह एला। खाए में बहुत अच्छा रहिस हवे, आप मन एला जरूर से ट्राई करो। त आज की जो रूटीन ऐसे शुरू होइस हवे मैके म, अउ एकर बाद फिर हमन ह आज बाजार के दिन हे, त शाम को बाजार के भी तैयारी होही, त बाजार भी हमन जाने वाला हन। त जरूर से आप मन लास्ट तक के बने रहू। अउ जैसे कि शुरुआत में मैं टाइटल के हवं, शुरू हो गे मया के कहानी के शूटिंग एरिया। त जी हाँ संगवारी हो, यहाँ जो है कसडोल म होए रहिसे शुरू हो गे मया के कहानी के शूटिंग, अउ जेकर जो एरिया है चिचपोल एरिया, ओला मैं आप मन ला दिखाए के कोशिश करे हूँ। त एकरा फाइनली हमन हो चुके हैं रेडी। अउ मैं पहिने हूँ मम्मी के साड़ी, मम्मी कहथे कि वाले साड़ी ला पहिन, बाजार जात हस त कहिके। अउ काव्या तो बस इही ला पहिनहूँ, गरमत हे कहिके हाफ वाले ला ही पहिने। अउ मोर जो छोटे वाले बहन ला देखव, मोर वाले साड़ी ला पहिने, कतना सुंदर जचत हे ओला, मोर से ज़्यादा अच्छा जचत हे मंझली वाले। अउ फिर मौसी के बहू, मौसी अउ मौसी के बेटी, सब कोई हो गए तैयार। अब जाथन हमन मार्केट। माँ नहीं जा पाए, काबर कि माँ चल नहीं सके। ये देखव आप मन ह, जो एरिया है काफ़ी सुंदर हवे, एकदम हाईवे रोड पे ही ओकर मन के घर है, त काफ़ी अच्छा लगथे। अउ खास करके यहाँ से कॉलेज बहुत ज़्यादा नज़दीक है, जिहाँ पापा के जॉब है, लगभग 5 मिनट के रास्ता। ए दे दे दे, व्लॉग बना। त संगवारी हो, हमन जात हन मार्केट। ये देख सकत हो आप मन ह, कल हमन पहुँचे हन मम्मी मन के घर म, अउ आज हमन जात हन बाजार। हे त बाजार सब्जी उब्जी लाए बर सब कोई। ये देखो जोगी मोर बहन, अउ ये एती भी मोर बहन हे, मैं हूँ, अउ सामने भी मोर बहन मौसी हवे। त चलो फिर, है ना, दिखाता हूँ मैं आप मन ला जो भी होई तेला। त घर से जो बाजार की दूरी है, काफ़ी दूरी में ही, लगभग आप मन ला 20-25 मिनट लगही। अउ बहुत ज़्यादा चल चल के हालत भी ख़राब हो जाथे। लइका मन तो अच्छा से चल दिस, हमन ला थोड़ा सा होइस दिक्कत। अउ बस चल गेन संगवारी हो। अउ गाड़ी में तो फोर व्हीलर तो नहीं है, अउ बाइक हवे, तो ओमे फिर एक एक दो दो झन ला छोड़ी, त ऐसे में हो जाथे दिक्कत, है ना। त ये मार्केट एरिया हरे वहाँ के, हमन पहुँच चुके हैं मार्केट, अउ वहाँ से ले चुके हैं जो भी चीज़ लेना रहिस, वो सब चीज़, साग भाजी अउ बाकी के सामान। सब कोई गर्मी में हो गए त्रस्त, काबर के अभी चलत हे नौटप्पा, देख सकत हो आप मन ह। अउ यहाँ के बाजार काफ़ी सुंदर लगथे, एकदम गांव टाइप के बाजार होथे अउ काफ़ी ज़्यादा भीड़ भाड़ रहिथे। पर हाँ, आज के दिन थोड़ा से हटरी होथे त कम भीड़ हे, अउ मेन बाजार होथे ओ दिन काफ़ी ज़्यादा भीड़ यहाँ रहे रहिथे। एकर हमन थोड़ा सा सुस्ताए बर बैठेन, पानी वानी पिए बर, जेकर के व्यू आप मन ह देख सकत हो। त संगवारी हो, चलो फिर घर वापसी के ये वीडियो हरे। ये देखो चिचपोल, अउ मोर बहन मन कहत हे कि यहाँ होइस हे शूटिंग। वैसे तो मैं मूवी ला देखे नहीं हूँ, पर मोला पता चलिस हे यही एरिया ला दिखाए गे हे करके। त आप मन बताओ का ये सत्य हरे? वैसे तो जेन मन देखे ते मन बताइस हे, त यही होहे शूटिंग, जो है मोर शुरू हो गे मया के कहानी के। कतेक बढ़िया जो है दिखत हे, देख सकत। संगवारी संगवारी हो, ये हमर मन के मार्केट से जो है, बाजार से वापसी के वीडियो हरे। देख सकत हो, आधा झन मन चल दे, हमन अभी आत हवन। अउ का बेतिया, अउ ये वो जगह हरे, शायद आप मन ला देखे बर मिलिस होही, जो कि शुरू होगे मया के कहानी के शूटिंग होए हे, यही कसडोल में ही होए हे। अब ये पूरा लाइन हवे, चिचपोल आप मन आगे देखे हो तो वहाँ पूरा शूटिंग होए। मैं कहूँ कि शूट कर लेता हूँ। जस्ट आगे हमार जो है पापा जी मन के घर है, जो रहिथे वो वाले। अउ अब तो नहीं रहा है, काबर कि पापा के होने वाला है रिटायरमेंट। त चलो फिर घर पहुँचथन अउ मिलता हूँ आप मन से। हैं? मोर कैमरा ठीक है नहीं? त चलो घर चलथन, बस ज़्यादा दूर नहीं है यहाँ से। तभी कहात रहूँ मैं कि शुरू होगे मया के कहानी मूवी के शूटिंग जो है यही हो हवे। काफ़ी अच्छा अच्छा सुंदर सुंदर जगह है, हो पाही त मैं आप मन ला दिखाए के भी कोशिश करहूँ। अब वैसे तो वो मूवी ला मैं नहीं देखे हूँ, मोर बहिनी मन जाके थिएटर में देखे ना, त बतात रही कि यहाँ की पूरा शूटिंग है इसे करके। और ये जो मोर बहन यहाँ रहिथे, वो भी बतात रही कि हम शूटिंग ला देखे हन करके। त चलो फिर। त ये घर वापसी के वीडियो हरे, अउ काफ़ी सुंदर जो है नज़ारा है। कैसे लगिस आज के व्लॉग ह, आप मन ला कमेंट करके जरूर से आप मन बताओ। उम्मीद है पसंद आइस होही। अउ वैसे मैं पहले भी अउ भी व्लॉग डाल चुके हूँ, ओमन ला नहीं देखो, जाके जल्दी से चेक करो, काबर के अभी व्यू नहीं आत हे, आप मन देख नहीं पात हो, त रेगुलर जो है व्लॉग आने वाला है, त जल्दी से जाके आप मन चेक करो।